मामा छायांकर मिछ कहबार कारण होच तमे। कौन कहलु मु आश्चर्य होनी मामा तमे ही कारण से तुमको मिछ कहते कहीं से तुमको बहुत डरुच। छाया मते डरुची छाया मते डरुनी जदि मते डरी थांदा ताले मो आगे मिछ कथा कहि न थांदा ओलोटा कहू तू ना मामा मु उल्टा कहूँ मु जहाँ कहूँ सीधा कहूँ और ठीक ही कहूँ। जदि तू ठीक कहूचु ताले मते कह कारणटा कौन आउ काहे कि से मते डरुची मु तारे एमती कौन कर देछि जे से मते देखि कि डरे। से कथा तमे जानी थी कि छाया जानी किंतु मु एतिकी जानी तमे ताको गोटे अलग प्रकार बिहेव कर इवेन तमे एली को जमती बिहेव करूछ सेमिति बिहेव भी तांको करू। एक कथा तू कहूचु मामा एक कथा मु कहूनी छायांकर मनर डर कहूची। तांको मन भीतर सब बेले गोटे कथा रोचे जे तमे एली और तांको भीतर गोटे फरक देखुछ। एली जिते बाहर आसे से तो तमे एली को एते प्रश्न पचार बरं तमे से कथा को इग्नोर कर किंतु छाया जानी सी तुमको सत कथा कहले भी तमे तांक कथा को विश्वास कर गुड़ाए प्रमाण दबाक पड़े गुड़ाए एक्सप्लेनेशन दबाक पड़े तापर भी तमे तांक कथा को एक्सेप्ट कर बरं उल्टा तमे ता ऊपर आहुरी अनेक प्रश्न पचार से तुमको सामने छाया देखिले से पूरा डरी जाऊँ मिछ कह बाध्य हो आई एम श्योर से तुम गोटे मिछ कहानी तैयारी करी कह छाया से जाते जो जगह कथा एली कहता ना कौन छाया थैंक यू वेरी मच अभी तमें तुम छाया को इतनी भल भाव बुझी पार किंतु मते क्षमा करदब अभी मु तुमको मिछ कहवा को बाध्य हो जाइछि तुम भरोसा और विश्वास को भांगी देछि मु प्लीज मते क्षमा करदब प्लीज। वाह बहुत बढ़िया बेटा स्त्री पाई ताले कथा कहबा तू भी सीखी गलु आदि भली तू भी तले स्त्री कथारे बाट चलवा आरंभ करदेलु। नहीं मामा आउ किछि भी कहबा दरकार नहीं तू बहुत कहलु आ मु बहुत सुनली तो कथार मु एतिके बुझी पारली जे आज परठू तो स्त्री मते नुह मु तो स्त्री को डरी मामा मु तुमको देख मामा को तो मुझे बुझेदेवी किंतु राग थंडा करवा तम काम तो दयाकोरी मो ये करद प्लीज। अभी भाई आउ छाया भौजों भितर केते भल बुझामणा अच्छी केते भल पाइबा अच्छी किंतु मु एमिति की भूल करदेली भगवान जहाँ को भल पाइली जहाँ को पूजा कली सेमिति। थैंक यू सो मच अभी थैंक यू वेरी मच।
ସାହସ କେମିତି ହେଲା ମୋ ହାତ ଧରିବାକୁ? ଛାଡ଼। ମାକେ ମଣିଆ ରାଗନି ଜମା ଜମା ରାଗନି। ଶୁଣ ତମେ ରାସ୍ତାରେ ପରଦେଶୀ ବାବୁ କହିକି ଏଡେ ଜୋରେ ଚିଲେଇକି ବୁଲୁଛ ପାଗିଳିଙ୍କ ଭଳିଆ। ଏଠି କିଏ ସିନା ଥିଲେ ତମ କଥା ଶୁଣିବ, କିଏ ଅଛି ଏଠି? ଓହୋ ତମେ ରାଗରେ ଏମିତି ଆଖି ଡିମା ଡିମା କରିକି ମତେ ଚାହିଁଲେ କଣ ହବ କହିଲ? ଶୁଣ ତମ ପରଦେଶୀ ବାବୁ ଯଦି ଏଇଠି କୋଉଠି ଆଖପାଖରେ ଥାନ୍ତେ ତାହେଲେ ମୁଁ କଣ ତାଙ୍କୁ ଦେଖିପାରି ନଥାନ୍ତି? ହଁ ଚୁପ୍ କର। ହେଲା ତମ କଥା ମାନି ଚୁପ୍ ହେଇଯାଉଛି। କିନ୍ତୁ ଗୋଟିଏ କଥା, ମୁଁ ଏବେ ତମକୁ ଯାହା ପଚାରିବି ସେଟା ଟିକେ ଥଣ୍ଡା ମୁଣ୍ଡରେ ଭଲ ସେ ଭାବି ଚିନ୍ତିକି ଆନ୍ସର ଦବ। ଦେଖ ଏପଟେ ଦେଖ, ସେପଟେ ଦେଖିଦିଅ। ଆରେ ଚାରିଆଡେ ବୁଲିକି ଟିକେ ନଜର ପକେଇ ଦିଅ। ଦେଖ ତମ ପରଦେଶୀ ବାବୁ କୋଉଠି ଦେଖାଯାଉଛନ୍ତି? ଦେଖାଯାଉନାହାନ୍ତି ନା? ଆରେ କହୁନ ଦେଖାଯାଉଛନ୍ତି ନାଇଁ ନା? ଆଉ ଖାଲି ଖାଲିଟାରେ ତମେ ଯଦି ଏ ରାସ୍ତାରେ ପରଦେଶୀ ବାବୁ କହିକି ଚିଲେଇବ, ଲୋକମାନେ ତମକୁ କଣ କହିବେ? ପାଗିଳି ବୋଲି କହିବେ ନା ନାଇଁ? ବାପା ହଉଛନ୍ତି ତମର ଜଣେ ମାଷ୍ଟର, ଏତେ ପିଲାଙ୍କୁ ବୁଦ୍ଧି ଦଉଛନ୍ତି, ଜ୍ଞାନ ବାଣ୍ଟୁଛନ୍ତି। ତାଙ୍କରି ଝିଅ ହେଇକି ତମେ ଏମିତି ହଉଛ ଯେମିତି ବୁଦ୍ଧି ସୁଦ୍ଧି ସବୁ କୁଆଡେ ହଜି ଯାଇଛି। ଏମିତି କରିବାଟା କଣ ତମକୁ ଶୋଭା ପାଉଛି? କୁହ ମତେ। ତମକୁ କଣ ପାଇଁ କଷ୍ଟ ହଉଛି? ମୁଁ କଣ ତମକୁ ସାହାଯ୍ୟ ମାଗିବା ପାଇଁ ଆସିଛି ନା ତମକୁ କହୁଛି ମୋ ପରଦେଶୀ ବାବୁଙ୍କୁ ଖୋଜି ଦିଅ? ତମେ ତମ ବାଟରେ ଯାଅ, ମୁଁ ଭଲ କି ଜାଣିଛି ମୁଁ କଣ କରୁଛି। ମୁଁ ଅସହାୟ କି ଦୁର୍ବଳ ନୁହଁ ଯେ ମୁଁ ମୋ କଥା ବୁଝି ପାରିବିନି। ଆରେ ମ୍ୟାମ୍ ଆକେ ମଣିଆ ମୋ କଥା ଟିକେ ବୁଝ। ମୋ ପରଦେଶୀ ବାବୁଙ୍କୁ ତମେ କେବେ ଦେଖିଛ? ତାଙ୍କ ବିଷୟରେ ତମେ କଣ ଜାଣିଛ କୁହ? ତମେ ତାଙ୍କୁ ଚିହ୍ନିନ, ଜାଣିନ। ତମ ଭଳିଆ ଜଣେ ଫାଲତୁ ଲୋକଙ୍କ କଥା ମୁଁ କଣ ପାଇଁ ଶୁଣିବାକୁ ଯିବି? ମୁଁ କଣ ପାଇଁ ମାନିବାକୁ ଯିବି ଯେ ମୋ ପରଦେଶୀ ବାବୁ ନାହାନ୍ତି? ମୋ ପରଦେଶୀ ବାବୁ ଅଛନ୍ତି, ଆଉ ସିଏ ଫେରି ଆସିଛନ୍ତି ମୋ ପାଇଁ, ତାଙ୍କ ବିଦ୍ୟା ପାଇଁ। ବୁଝିପାରିଲ? ମାକେ ମଣିଆ ତମ ପରଦେଶୀ ବାବୁକୁ ମୁଁ ଯେତିକି ଜାଣିଛି ସେତିକି ଆଉ କେହି ବି ଜାଣିନା। ଛାଡ଼ ସେ ସବୁ କଥା, ଖାଲି ଗୋଟାଏ କଥା ମନେ ରଖ ଯେ ତମ ପରଦେଶୀ ବାବୁ ଆଉ କେବେ ବି ଏଠିକି ଆସିବେ। ତାକୁ ତମେ ଭୁଲି ଯାଅ। ଆଉ ତମ ପରଦେଶୀ ବାବୁ ବି ତମକୁ ପ୍ରେମ କିଛି କରେନି, ହେଲା? ଆଉ ଗୋଟେ କଥା ମନେ ରଖ, ତମ ପରଦେଶୀ ବାବୁ 1 ନମ୍ବର ଧୋକେବାଜ ଥିଲା। ଏଠୁ ଚାଲି ଯାଇଛି, ଭଲ ହେଇଛି। ତିନି ପିସ୍ ଖାଇସାରିଲିଣି, ଆଉ ଖାଇବିନି ମାଛ। ଆହା। ଯାହା କୁହ ଭୈରବୀ, ତମ ହାତ ରନ୍ଧାରେ ନା ଯାଦୁ ଅଛି, ଯାଦୁ। ବୁଝିଲ, ସବୁ ଆଇଟମ୍ ଏତେ ବଢିଆ କରିଛ ଯେ ମୁଁ ପୁରା ହାତ ଚାଟି ଚାଟିକି ଖାଉଛୁ। ତମେ ନା ଆଙ୍ଗୁଳି ଚାଟିବା କଣ ଦରକାର? ଆଉ ଯଦି କିଛି ନବ ତାହେଲେ କହୁନ। ନା ନା, ଆଉ ଖାଇବିନି। ଆଉ ଶୁଣ, ଭାଇଙ୍କୁ ଖାଇବାକୁ ଦେଇଦବ ହେଲା। ଭାଇ ବି ଭଲ ଖାଇବାରେ ବହୁତ ସଉକିନି। ତମର ଏଇ ଆଇଟମ୍ ସବୁ ଖାଇଲା ପରେ ଦେଖିବ ସେ ତମର ପ୍ରଶଂସା କରିକି ରହିପାରିବେନି। ହଁ
रवि अरे कौन भावुच मुझे तुम कौन कहूँ नहीं किछि नुह भाई खुए दवाला हाँ हाँ निजे खाइबा आरंभ करिबा परठारु 10 थर कहि सरलणी ହେଇଗଲା पेट टनाटन एबे निद घना घन जाइए गड़ी पड़ा हाँ एली तू तो रूम को जा मु तो पई खाइबा तू रूम रे दे दीछि अब सतीश तो वेट करछन हाँ मामा मु जीपी किंतु बड़ पापा को खाइबाटा बाढ़ी दिए अरे सतीश कौन भोकरे सेमती बसथिबे भाई की मु बाड़ी देउछि तू जा भाई आपन टिके निजे बाड़ी खाई दियंतु तांकर मेडिसिन खाइबा टाइम हे गलानी मु जाउछि Adi. Bukti. Tayo. Om di jono mot chhad. Kuade chali jaitilo.
मत छड़ी कोरे चले डैडी कांदंतुनी डैडी आमे आपन को कुआडे छाड़ी के जाई परिबो एटा तो हमर दुर्भाग्य डैडी जोति पई हमको इतने दिन बाहर रहबा को पड़ हमको क्षमा कर दियो डैडी हमको क्षमा कर दियो अबे ये रूपा बा कोठी भलिया जगरू ये दिटा खसी के आइले केंती आसीगले समस्ते एबे गोटे इमोशनल ड्रामा आरंभ हो कौन कहलो कौन बाटे भग्या मन पड़ीगला ना हाँ विद्यारण ये विद्यारण कही कि 24 घंटा तुम नाटा को पूरा जपुला ना सी हाँ हाँ मु ठीक कहली ना मु तमे सब कथा केमती जानिछो सत कुह तमे भगिया को जानिछो ना सी ही तुमको एठी के पठेची कुह जवाब दियो तमे भी से भगिया सहित मिसिचो कुह राधे राधे केमिति जानिली भगियार चला राधुआ ए मणिया से पूरा एबे मो चला साजिची सब कथा कहिची मते तम दी जन भितर जो प्रेम कहानी थिला दुई दुई को केते भल पाउथुलो सब कहिची मिछ किछि भी भल पाइबा नथिला ए विद्या ता जीवन रे जन को ही भल पाइछि आ जीवन थिबा जाय ताकू ही भल पाइबो बुझि पाला विद्यारण विद्या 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 कुआडे गला राति उठी आसिलानी जे दिन आसी एत बड़ है कुआडे गला जे तार किसी खोज खबर ना डाकिले भी जवाब दौनी कुआडे गला मुझे कौटी खोजी विद्या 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 ओ तू ताले फेरी आसु रात सारा कौट थिलु जानिछु तते खोजी खोजी मो अवस्था खराब हो गलानी
अरे एमिति मुह लुचाई बसिचु कौन एपटे चाह अरे एमिति मुह लुचाई बसिचु कौन एपटे चाह आज्ञा प्रणाम। किए तुमने ମୁଁ ବି ଆସିଗଲି। अरे तमें दी जण किए मु तो जानी पारलिनी ଆଲୋ ମା ଆଲୋ ଆମକୁ ଦେଖି କଣ ତମକୁ ଲାଗୁନି ଆମେ ଦି ଜଣ ସୁନ୍ଦରିଆ ଫେସନିଆ ଝିଅ ବୋଲି? मु हूँ मीना आउ ये मो भौणी कमिना ये हूँ टीना। ए इना मिना टिना अरे तमें जी भी है था ले मो घर कहीं आस एक्चुअली आमको रहिबा पे गोटे घर दरकार आमे घर भड़ा भी दबु। घर भड़ा दबा तो मो पाखे घर नहीं मो घर तो देखुच खराब भावियोनी झियो ଝିଅ କଥା ତ ସେଇଠି ଆପଣଙ୍କ ଝିଅ କୋଉଠି? मो झील मोर जड़े झील अच्छी बोली तमें केमी जान लो